पुणी भल पाउछि बोली कहिबार हां तुमे मो विषय कोन एमिते जानि छ जे मते पुणी भल पाउछ हां तामाने कथाटा जाई एते दूर को नहीं हले कोन हिलो कहिबी तो तमे की तेरे मन दे सुना ठीक अछि अंजलि नाम तुम्हारी कलिंगरे घर सेनापति अन्ना अटंती तुम पियर इमा तुमे मो सर्व परिचय केमिति जानिलो अंजलि मुझे कथा कहना पाई तो एते दूर ठु चली आसी तामाने तमे मथे मो परिचय सुनिबाकू चाहछ हां निश्चय ठीक अछि अंजलि मन दे सुनि रिया परिचय मोहरा ठीक अछि मृदु भाषे परिचय सुना गो मोरा कलिंग राज्यर मोहि राजकुमार मन दे सुनिब निश्चय मृदु भाषी परिचय सुना गो मोरा कलिंग राज्यर मोहि राजकुमार कामिनी प्रिय मन छोट पीड़ा मुपीड़ा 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 सीधा राजकुमार सीधा राजकुमार मृदु भाषी परिचय सुना गो मोरा कलिंग राज्यर मोहि राजकुमार पितामह आदर्श कलिंग नरस मुतंच प्रिय नतना पालु छति प्रजा न देन प्रजा उड़े विजय कतना पितामह आदर्श कलिंग नरस मुतंच प्रिय नतना पालु छति प्रजा न देन प्रजा उड़े विजय कतना जनम मुपीड़ा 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 सीधा राजकुमार सीधा राजकुमार सुनला तुम सर्व परिचय मुहे यही कलिंग अधीश्वर महाराजा महाराजा आदर्श सामंत राय का एकमात्र अड़ियल पुत्र मो ना है सिद्धार्थ तुम नाम है सिद्धार्थ हाँ हे अंजलि तुमको मो कथा टे कहबी बोली मो राजउवास को न जाई तुम पछे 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 चली आसिले ओ तुमे पुणी मते कथा टे कहबो हाँ लो तारे कहू से कथा तो कहबी निश्चय हेले से कथा सुनि साइला परे तमे मते खराब भाईबनी तो नहीं नहीं जदी भल कथा हेले कदापि खराब भाबिबिनी सतरे आउ जदी याडी सेडी कहिछ निश्चय भाबरे खराब भाबिबी हाउ अंजलि तमे जते कहिछ
ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ସେ କଥାଟି ପ୍ରକାଶ କରୁଛି। ଠିକ ଅଛି। ଆଲେ ହଁ ଆଉ ସେ କଥା ହେଉଛି ଅଞ୍ଜଳି କଣ ହେଲା? ତୋ ଆଖିର ଗଜଳ କରୁଛି ପାଗଳ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛୁ ଚୋରି କରି ନେଲୁ ମୋ ମନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ସତେ? ଆଲେ ଅଞ୍ଜଳି ତୋ ଆଖିର ଗଜଳ କରୁଛି ପାଗଳ ଚୋରି କରି ନେଲୁ ମୋ ମନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ଓଠରେ ନାରୀ ହସତି ଲେଖି ଓଠ ତଳ ଦେବି ଚୁମ୍ବନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ତମେ ଆଉ କଣ ଜାଣିଛ କଣ ହେଲା? ତୁମକୁ ମୁଁ ଯେଉଁ ମୁହୂର୍ତ୍ତ ଦେଖିଛି ଏଇ ମନ୍ଦିରରେ ତୁମକୁ କଣ ଭାବିକି ରଖିଛି ଜାଣିଛ? କଣ? ଆଲେ ତମେ ନା ମୋ ପାଇଁ କଥା କୁହ କାଣ୍ଡିବ କଥା ପଦେ କୁହାଲୋ କଥା ପଦେ କୁହା ଏ ଫଗୁଣି ବୋହିବୁ ସଜାହି ରୁହାଲୋ ସଜାହି ରୁହା। କଥା କୁହ କାଣ୍ଡିବ କଥା ପଦେ କୁହାଲୋ କଥା ପଦେ କୁହା ଏ ଫଗୁଣି ବୋହିବୁ ସଜାହି ରୁହାଲୋ ସଜାହି ରୁହା। ବସିଥିରେ ସିନ୍ଦୁର ପବନାଲ ପୁଷ୍ପଧ୍ୱଜ କାଢ଼ି ଖାନା ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ତୋ ଆଖିର ଗଜଳ କରୁଛି ପାଗଳ ଚୋରି କରି ନେଲୁ ମୋ ମନ ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟ ତତେ ଅଭିନନ୍ଦନ।
लो रूपसी प्राणप्रिय मोर तोर से कुहुक चाहणी এই মো হৃদয় এক স্বতন্ত্র স্থান পাই সারিছ তোমার সেই হরিণী পরি আখির প্রেম বাণরে মু সম্পূর্ণ রূপে আঘাত প্রাপ্ত হয়েছি সতরে সতরে অঞ্জলি তোমাকে দেখিলা ক্ষণে এই মো অঙ্গ প্রত্যঙ্গরে সেই ঘরাটা খেলি যাইছি হে মো মনর মানসী হেবু কিন্তু এই মো হৃদয়ের রানী ए चुप कर मां तुम जेते भी मो रूप गुण को वर्णन कले मु तुम से कथारी के बेहल भी राजी हेबिनी हां कहि कि ना तुमे हेछु जने राजा को पुओ आ मु हेउछि सामान्य सेनापति का झियो अरे अंजलि देख लो प्रेम रे उच्च नीच धनी जाति गरीब एमिति किछि नाही हेले भी मु तुमको के बेहल भी भला पाई पारिबिनी माने पारिबिनी भला बा तुम एठु चली जाओ अंजलि जेतबे तुमको भल पाउछि जे पर्यंत तुमको मो निजर न करछि मु एठारु जमार मध्य जेबिनी सतरे ए हां तुमे मन को मन भल पाइले कोन मु तुम कथे रे राजी हे जेबी नाही नाही एटा के बेहल भी संभव हे पारिबनी ए कहिल पर एठी सीधा सीधा चली जाओ जम्मा जेबिनी सतर जीवनी हां ए हां जारे जा फटारतिया अच्छा ए नहीं हुए तते भी ए कहिल पर एठी चली जाओ जम्मा जेबिनी सतर जीवनी हां जारे जा फटारतिया नहीं हुए तते भी जारे जा फटारतिया नहीं हुए तते भी की गाती लगते से तुम जितनी चेष्टा करे मु तुम कथरे के बेहल भी राजी हेबिनी माने राजी हेबिनी काहे कि हबनी मु ठीक जानि छी तुम परि पुरुष को मन प्रथमे भल पाइबा तापरे आधा रास्ते हाथ छाड़ी चली जीव अच्छा हां आ काहे कि ए गांव को पिया सहित जीवी कहूछ ए जानि छे मोहि जानि छे तोर कथा मोहि जानि छे मोहि जानि छे तोर कथा मोहि जानि छे
ପାରିବିନି ମାନେ ପାରିବିନି ଆଉ তুমি ଯେତେ ଚେଷ୍ଟା କରିବି ମତେ ପାଇପାରିବନି ମାନେ ତାମାନେ ଏକ ତୁମର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ଅଞ୍ଜଳି ଏଇଟା ହେଉଛି ମୋର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ଅଞ୍ଜଳି ତୁ କଥା ଭୁଲି ଯାଉଛୁ ତୁ ଗୋଟାଏ ସାମାନ୍ୟ ସେନାପତିର ଝିଅ ଆଉ ମୁଁ ଜଣେ ରାଜପୁତ୍ର ମୁଁ ଯଦି ଚାହିଁବି ମୋ ପରି ଲକ୍ଷେ ସୁନ୍ଦରୀଙ୍କୁ ଏଇ ମୋ ପାଦ ତଳେ ଦାସୀ ଖଟାଇବାର ସାମର୍ଥ୍ୟ ରଖେ ବାକି ରହିଲା ଝିଅ ଯଦି ସିଧା ଅଙ୍ଗୁଳିରେ ନ ବାହାରେ ତାହେଲେ ତାକୁ କେମିତି ବାହାର କରାଯାଏ ତାହା ଏ ଯୁବରାଜ ସିଦ୍ଧାର୍ଥ ସାମନ୍ତ ରାୟକୁ ବେଶ ଭାବେ ଜଣା ତୁମେ କଣ ରାଜପୁତ୍ର ବୋଲି ମୁଁ ତୁମ କଥାରେ ରାଜି ହେଇଯିବି এইটা ବି মনে রাখ ତୁମ এই ଧନ ଯୌବନ କେବେ ହେଲେ ବି ଚିରସ୍ଥାୟୀ ରହିପାରିବନି କାହିଁକି ନା ଏଇ ଯେ ଗର୍ବ କରୁଛ ନା ସେ ଗର୍ବ ହକଟା ଦିନେ ନା ଦିନେ ଖର୍ବ ହେଇଯିବ ଏଇଟା ମନେ ରଖିବ ଆଉ এই ଅଞ୍ଜଳି ଏତେ ସହଜେ ତୁମ ହାତରେ ଧରା ଦେବନି ଚାଲି ଯାଅ ଆଲୋ ମୁଁ ମଧ୍ୟ ସେଇ କଥା କହୁଛି ଦେଖ ତୁ ଯୋଉ କଥା କହିଲୁ ଏ ଧନ ଜନ ଯୌବନ ମୁଁ ମଧ୍ୟ ଜାଣିଛି କ୍ଷଣସ୍ଥାୟୀ ଏଇ ସମୟରେ ଉପଭୋଗ ନ କରିବା ତ କୋଉ ସମୟରେ କରିବା ଦେଖ ଅଞ୍ଜଳି তুমি କଣ କହୁଛ ବାରମ୍ବାର ବୁଝାଇଲି ଯଦି ତୁ ମୋ କଥାରେ ରାଜି ନ ହଉ ତାହେଲେ ମୁଁ ତତେ ବଳାତ୍କାର କରିକି ନିର୍ଜଳ କରିବି କହିପରା ମୋ ଜୀବନ ପଛେ ଚାଲି ଯାଅ ତୁମର ସେଇ ବାଦ୍ୟ କଥାରେ କେବେ ହେଲେ ବି ରାଜି ହେବିନି ଅଞ୍ଜଳି ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ମୋ ପାଖକୁ ଚାଲିଆ ନାଇଁ ନାଇଁ ଆସିବୁନି ନା ହଲୋ ଅଞ୍ଜଳି ନା ताते चापुड़ा बहुत महंगा पड़िब राजे এই নন্দনকানন জঙ্গল রে বাঘ মাদে আছে